छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दीप यादव। मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो की शुरुआत। और शुरुआत करे से पहले संगवारी हो, जेन भाई बहिनी मन मोर चैनल में नया आए होही, ते मन चैनल ला जाके सब्सक्राइब कर दू। और वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला लुक थोड़ा सा चेंज लगत होही, त आप मन सोचत हो दीदी कहाँ गे हे अइसे करके। त संगवारी हो, मैं आ हूँ अभी मोर नानी के घर। तो काबर आ हूँ, कैसे आ हूँ, तेला बताहूँ। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। तो चलो, त संगवारी हो, हमन ह शादी घर से आत रहेन, तो आत आत दिख गे फल वाला दुकान। तो ओमे से हमन खरीदे हन कलिंदर संगवारी हो, काबर कि कलिंदर गर्मी के दिन बर बहुत अच्छा रहिथे। और दिखाइस भी हे काट के, तो मस्त एकदम लाल भी रहिस हे, वो अच्छा रहिस हे। त माँ ह लेवत रहिस कलिंदर, दो ठो खरीदिस संगवारी हो। तो ओकर बाद हमन ह निकल गेन वहाँ से घर जाए बर। तो ये देखो, हमन रास्ता में अइसने गोठियात गोठियात जात रहे हवन। और ये हरे मोर नानी के घर संगवारी हो, देखो ये दे। और हमन पहुँच गेन घर। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। देखो तुलसी खड़े हे, मामी के बेटी ह। तो ऋषभ मन नइ गे रहिस हे, यहीं रहिस ओमन ह, ओमन ला पकड़ के नइ गे रहेन हमन ह, बच्चा पार्टी मन ला कहाँ लेके जाबो अइसे करके। तो एती अंदर आ चुके हन देखो। और नाना यहाँ भी नया डॉगी आए हे ना, ते बहुत भौंकथे हमला देख के, काबर कि हमन एकदम अनजान टाइप से जाथन अचानक भयानक त। का चाहिए तोला? वो सब चीज खाथे हो। त संगवारी हो, एती मोर मम्मी ह काटत हे कलिंदर। यहाँ रे, आए बैठे हे खाए बर। काबर बैठे था? काबर बैठे हे? यादे मस्त गोठियाथे, का खाबे कहिबे त बताथे ओहा। मोला बताइस ऋषभ, का खाबे केहेंव ना, त कलिंदर खाहूँ किहिस ओहा। का रे? त संगवारी हो, अइसे सब झन मिलबे ना, त बहुत अच्छा लगथे। मौसी बस नइ आए रहिस हवय, काबर कि ओला इनविटेशन नइ मिले रहिस शादी के, तो ओकर वजह से नइ आए रहिस हे। अब सीधा बाबू के छट्ठी में आही संगवारी हो ओहा। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। त संगवारी हो, हम आ चुके हैं नानी के घर से और एती बनात हूँ मैं, खाना पीना बनात हूँ अभी। और माँ मन चले गए हैं गाँव संगवारी हो। अभी ना बहुत शादी है, मतलब रोज डेली ना डेली काकरो ना काकरो टिकावन है, तो ऐसे एक दिन मैं जाथों, एक दिन माँ जाथे, मतलब ओकर तो अभी डेली आना जाना चलत हवे। और आज अउ गे हे टिकावन में संगवारी हो, तो मैं भी गे रहे हूँ, तो मैं यहाँ घर में कोई नहीं है करके आ गई हूँ जल्दी। और माँ मन चले गए रहिस हे और कल अउ जाही संगवारी हो, कुछ काम हेबे, मतलब ऐसी शादी के सिलसिला में। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। त संगवारी हो, मैं कहाँ गे रहे हूँ तेला बता देथों आप मन ला। जैसे कि आप मन ला पता है कि नानी के यहाँ गे रहे हूँ, लेकिन का कारण से गे रहे हूँ तेला बताहूँ बोले हूँ, लेकिन वहाँ से एकदम जल्दी जल्दी आ गे। शाम भी हो चुके रहिस हे और अंधेरा भी होने वाले रहिस हे और शाम के समय तो जानत हो ना संगवारी हो, अपन पानी वानी गिरे के ज़्यादा संभावना हो जाथे। त हमन गे रहेन संगवारी हो टिकावन में, मोर दीदी के मितानिन है ना, ओकर मामा यहाँ शादी रहिस हे, मामा के बेटा मन के, त वही शादी में गे रहेन हमन ह। आज टिकावन रहिस त टिकावन उकावन दे के आए हवन संगवारी हो, त ओकरे बर गे रहेन हमन ह। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। एती सब झन बैठे देखो संगवारी हो, और या जी चलात हे मोबाइल, एकर कामे का रहिथे संगवारी हो, दिन भर मोबाइल चलाना। देखो स्टेटस के अलावा कुछ नहीं देखे ना यहाँ, है नहीं? मैं अपन स्टेटस देखता हूँ, जितना भी है सब अपन स्टेटस। श्री राधे किचन इक्विपमेंट। घूमे बर ला आज दुकान में मोर बस। घूमने बस आ। घूमे बर बुलावत हे आप मन ला। चाय पिए बर, चाय पिला। हाँ, एड्रेस है? डूमरतराई। डूमरतराई नहीं। अच्छा, दिव्या एंटरप्राइजेस के बतात हस, मैं श्री राधे किचन इक्विपमेंट के बतात हूँ। तो आज के वीडियो बस यहीं तक रखथन संगवारी हो। वीडियो आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट्स करके जरूर बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।